संगवारी हो, त आप मन के स्वागत करत हूँ मोर मिनी ब्लॉग म। त आप मन देख सकत हो मोर अम्मा का करत तेला, का करत हस ओ? जय जोहार संगवारी हो, एदे मैं ह ना अंगना लीपत हँव, गोबर पाए हँव खोल मुहटा में, त संगवारी हो, आए दे ठीक ले पूरिस हे गोबर ह, त जम्मो ठीक हो गे रिहिस, ओकरे लीपत हँव। चला मिलथन नेक्स्ट ब्लॉग म। आज ना पूड़ी बनात हन, हमर घर पहुना आए हे, मेहमान आए हे त, अउ आलू के सब्जी अउ पूड़ी बनात हन संगवारी हो, आवा तुहू मन खा। देखा तो बनत हे धन्नी हन के पूड़ी हे संगवारी हो। आए रे मोर नाती ओ बनाए लागत हे संग। दादा देखबे बेटा, आगी में झन जा रे, आगी। झन आ बचाए कर, झन आ। ना रे। चल दीदी गोठिया। मैं नहीं जाना। गोठिया ना। ना, ना, ना। ओते आई तो गे तोर सकल का सब ह। ना, मत बना, मुझे नहीं अच्छा लगे मोला। ले बेटा, तै गोठिया रे। अबे रोटी बेला फटा। ना, हाँ, मैं नहीं अच्छा लगे रे। झन बनाते हैं। चाही ना। जाना तो आज ए संगवारी हो, रोटी निकालत हो। भाई ले बा। तोर भैया और ले ले। ज्यादा खा ले। ओकरे ज्यादा फेमस करा। अरे, आलू झोरी सब्जी। चिकन सब्जी। आ जावा निकर खइहा। दादू ले आना, दादू। हाँ। लइका मन चिकन सब्जी अति कोई बका दे नहीं काम। देख सकत संगवारी हो, मोर भांचा बेलत हवय। कतका मस्त बेलथे, आप मन कमेंट में देखियो, बोल दू। हमर बेटा ल देखा संगवारी हो, मुदू कर करके हंसत हे, तुरु ह। ए तो संगवारी हो, अकेल्ला खा डारही को सोते कन ल देथे। दिमाग नहीं नानचुन में से। ए तो संगवारी हो, तुहू मन बर स्पेशल पूरी बनात हन। आवा तुहू मन एंजॉय करे लागे। देख सकत संगवारी हो, एकदम मुरकुर कुरकुर टाइप से बने हे, एकदम मस्त। ए देवा चुरमुर। चुरमुर बता के। चला। चुरमुर। हाँ देवा, हमर जीजा संगवारी हो। रोटी बना। देखना का जाए काका। हैं? चलो बहादुर बच्चों, इधर बैठ जाओ। अब रोटी भी ना लगी का हो? ए तो संगवारी हो, मोर नाती बनाए लागत हे पूड़ी रोटी ले मोर संग में। वो तो यूट्यूबर ही है। देखबे बेटा, आगी करा ना। मूत के झन वही में तन खा दे दोनों झन दोस्त के। खाना में तो जाता हूँ रोटी। कुर्सी दे तो, ये तो हाँ है के। आजा, आजा। सब्जी तो रही कर जाए, तू बोले रखते ना। हलवा। तू बोले बे, उ सादा खा दे। देखिए मैं। संगवारी हो, रोटी बनात हन, ते ह जर जर जात हे, लेकिन का करिहा, बढ़िया बनात हे, का के जरो जरो बनात। मस्त फूलत हे संगवारी हो, हन के पूड़ी रोटी ह। आय, आय, का। हमर ननकू हो के देखो, छे, चल को छा रे। दिव्यांश, ये तो संगवारी हो, मोर वो गाड़ी का दे, गाड़ी में। झटका है हमारा। संगवारी हम देखन। सुबह से लेकर शाम तक दिनचर्या कैसे गुजरथे तेला, रांधा के तेला, खा के तेला। दिन के दिनचर्या। का का काम करत हे, दादा? रियल लाइफ के, ए मन तो दोनों झन प्रसाद बनात हे, रितु ले धरे, फिर धरे। गलत देवता। कैसे बे हीरो भगत? हमर बेटा ल पसीना फूट गे संगवारी हो, देखा तो बुता के मारे। इमन तो आटा ल गोंदत हे संगवारी हो। बाज घलो गे रथे। संगवारी हो। आई? मिठाई तो का? बढ़िया तो लागत रहिस। लेकिन ना, ओमे हमन के लाइक नहीं से, काला खाबो। सब बुढ़ा के खवैया न जाने। वो तो पापा चकही। बात वही कहानी है, लेकिन खाना हम हिसाब से खाए। हमन के आदत नहीं है खाए के, खाए के। आज हमन भी है कर। हमन माने ना, हमन पिकनिक उकनिक जाथन। तो हम नहीं, नहीं, त छिलका ल पूरा निकलवा देथन, बिना छिलका के लेथन। संगवारी हो, आवा हमन के संग एंजॉय करिहा। ए दे रोटी ल बना के सके। अब चिकन सब्जी बता दो। थोड़ा यो देहूं देवा कुछ कुछ। दादा, दादा, एमन तो बिना के जय रे, मन तो तमाशा भिड़े। एक तो बेटा रोटी बनाई। एकरे में बनाई चूरी बा।